गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते इक बारी फ्ही तुसें गी रियासी जिले दी पावनपुरी पौनी दी धरती उप्पर तुसें गी लेई आया। दस्सा करने आं कि जेह्ड़ा यज्ञ ऐ शहीदें दी याद बिच, ओह् लगातार चला करदा ऐ। और जेह्ड़ी दूरा दूरा लोक आवा करदे न, श्रद्धालुएं दी संख्या बी जेह्ड़ी ओह्दे च बी बढ़ोतरी होआ करदी ऐ। तुस दिक्खा करदे ओ कि पक्की यज्ञशाला अंदर जेह्ड़ा हवन चला करदा ऐ और कन्नै कन्नै यज्ञ दी परिक्रमा जेह्ड़े श्रद्धालु न ओह् लै करदे न। और सामनै तुस दिक्खा करदे ओ वीर स्तंभ, शौर्य स्थल, जित्थै कि साढ़े देश दा जेह्ड़ा तिरंगा ऐ, लैहरा करदा ऐ। एह् मेन गेट जित्थूं श्रद्धालु आ करदे न। परम पूजनीय संत बालक जोगेश्वर दास महाराज जी दे दर्शन करने गी और वीर शौर्य स्थल दा दर्शन करने गी। तुस दिक्खा करदे ओ कि यज्ञशाला दे बाह्रें जेह्ड़े साढ़े देश दे जवान शहीद होए दे न, जि'नें बलिदान दित्ते दा अपने देश दे खातिर, उं'दे फोटो लाए गेदे न। और एह् जेह्ड़ा यज्ञ ऐ, एह् शहीदें दी याद बिच गै कीता जंदा ऐ। अति महाविष्णु यज्ञ, इसी करवाने आह्ले संत बालक जोगेश्वर दास महाराज जी न। एह् तुस दिक्खा करदे ओ अपनी स्क्रीन उप्पर सामनै वीर स्तंभ, जेह्दा उद्घाटन करने लेई इत्थै जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा आए दे हे। माते, तुस इत्थूं उठी जाओ, इत्थै रश बड़ा पेई जाना हून। अगर तुसें परिक्रमा करनी ठीक ऐ, नेईं ते फ्ही ओह् उत्थै अंदर बैठो जाइयै, ओह् सारे उद्धर बैठो जाइयै। इत्थै सम्मान करना तुं'दा सारें दा। अंदर चली जाओ, अंदर सारे, उत्थै तुसें सारा ओह् करना ना उ'नें। महाराज ने सम्मान करना। इत्थै रश बड़ा पेई जाना। पिच्छे आई जाओ। उ'नें परिक्रमा करनी ऐ चार पैह्लें, फ्ही उत्थै बौह्ना। फ्ही तुसें जगह निं थ्होनी। फ्ही तुसें जगह निं थ्होनी, उत्थै दिक्खी लैओ। धर्म नगरी पावनपुरी पौनी में नारायणी गंगा नारायण घाट का कार्य शुभ आरंभ हो गया है। ये घाट हर की पौड़ी की तर्ज पर बनेगा। हालांकि इस पावनपुरी पौनी दी धरती उप्पर नारायणी गंगा दा जेह्ड़ा नारायण घाट बना करदा ऐ, ओह्दा जेह्ड़ा निर्माण कार्य ऐ, ओह् बी शुरू होई गेदा ऐ। माताओं का पूजन होना, सम्मान होना उधर। पहुंच जाएं सौभाग्यवती माताएं पंडाल में। जो सत्संग हॉल है, पक्का शेड बना है जो, उसमें पहुंच जाएंगे। और सभी चरणामृत सभी को परिक्रमा में दिया जाएगा। लंगर प्रारंभ है। आज के लंगर की सेवा श्री राहुल जी रियासी वालों की तरफ से है। और कार्यालय में पहुंचे राजू भैया पारस वाले, जो कि प्रतिवर्ष बैठते, इस बार वो स्वयं चल चल करके जो किराई कर रहे हैं, उनके लिए बहुत बहुत धन्यवाद। शेड बना है सामने, साइड के लिए। सभी लोग चलिए, यहाँ यज्ञशाला के भीतर कोई भी नहीं रहेंगे, परिक्रमा में चले सभी। और 8 बजे से वृंदावन की प्रसिद्ध जो झांकी है, उसका आप सभी लोग दर्शन करेंगे भजन संध्या के माध्यम से। बड़े सुंदर भजन गायक एवं साथ ही साथ मयूर नृत्य आदि का जो बड़ा ही सुंदर आयोजन आज 8 बजे। वो वहां पर आज 8 बजे आप सभी लोग आनंद लेंगे। परम पूज्य महाराज श्री की आज्ञा से राधा कुंड के सुप्रसिद्ध कलाकार यहाँ पर पहुंच चुके हैं। पर कन्नै कन्नै अगर गल्ल करचै, वृंदावन राधा कुंड दे जेह्ड़े मशहूर कलाकार न, ओह् बी आनियै इत्थै रास लीला दियां किश जेह्ड़ियां झांकियां न, ओह् पेश करङन। कार्यक्रम आप सभी लोग देखिएगा। 5:30 बजे रासलीला, जो कि वृंदावन के सुप्रसिद्ध रासलीला है, श्री गिरिराज धरण रासलीला, उसका भी आनंद। और ये झांकी का आयोजन 3 दिन चलेगा, आज, कल और परसों। सभी लोग चलिए परिक्रमा करने के लिए, यज्ञशाला में कोई भी नहीं रहेंगे। हून परम पूजनीय संत बालक जोगेश्वर दास महाराज जी हुंदे द्वारा इत्थै यज्ञशाला दी परिक्रमा कीती जाग। ओह्दे दक्ख बी जेह्ड़े तुसेंगी अस दस्सने दा पूरा पूरा प्रयास करगे। यज्ञशाला च इस बेल्लै संत बालक जोगेश्वर दास महाराज विराजमान और यज्ञशाला दी परिक्रमा करने वास्तै ओह् आवा करदे न और उं'दे कन्नै जिन्ने बी जजमान यज्ञ च बैठे दे न, ओह् बी बाह्र आवा करदे न। आप शुक्ला जी भी जाएंगे, शुक्ला जी भी परिक्रमा करेंगे यार। महेंद्र जी, शुक्ला जी, आप सभी लोग परिक्रमा करेंगे। आओ पीछे सारे, आइयो पीछे इधर। ये खाली जगह खड़ोई जाओ, इधर खड़ोई जाओ। देनी है आप ही। बैठियो, बैठियो सारे, अगर परिक्रमा देनी है तो घूमो करो, नहीं तो बैठियो। नहीं, बाहर नहीं। चलना है साथ में। और तुस दिक्खा करदे ओ संत बालक जोगेश्वर दास महाराज जी द्वारा यज्ञशाला दी जेह्ड़ी परिक्रमा कीती जा करदी ऐ। शोकी जी, एक कार्यकर्ता भेज दीजिए, बस बालिका को भेज दो, बालिका को भेज दो। तुस दिक्खा करदे ओ शरधालुएं दा कि'यां जन सैलाब आया ऐ। जेह्ड़े शरधालु न, ओह् बी बड़ी खुशी कन्नै यज्ञशाला दी परिक्रमा लै करदे न। मिगी ते मेरे कैमरामैन होरें गी देओ इजाजत। नमस्कार, दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी।